जय हिंद साथियों। आज बहुत दुखे के दिन बा कि हमरा देश के लाल जिला सीतामढ़ी के लाल भाई मितन राम जी आज दुश्मन से युद्ध करके शहीद हो गए बारन। ताजा ही सब लोग गोहरावत आनी देवता से मनावत आनी अल्लाह से कि जीतन राम भैया के जहाँ कहीं भी होके आत्मा सीधे स्वर्ग में जाए। आई आज वह दुख भाव से आप सबके बीच में जीतन राम भैया के खातिर वो गाना भेजता नहीं। आप सब वह गाना के ज्यादा से ज्यादा प्यार आशीर्वाद दिहल जाए। जय हिंद। कहरी सब लोग खातिर मितन राम के, कहरी सब लोग खातिर मितन राम के, खुदी ही स्वर्ग में जगह सब कहीं गॉड से, कहीं गॉड से सब लोग करी जा दुआ खातिर मितन राम के, सब लोग करी जा दुआ खातिर मितन राम के। दीहे स्वर्ग में जगह सब कहीं गॉड से, कहीं गॉड से सब लोग करी जा दुआ खातिर मितन राम के। विकास मटियार कला सीतामढ़ी, मटियार कला सीतामढ़ी। कहे माई भगवान उठ होइल बिहान, कहे माई है भगवान उठ होई गइल बिहान। जा जा हरे दम बजैया तू अपन शान के, तू हिंद के शान के सब लोग करी जा दुआ खातिर मितन राम के, सब लोग करी जा दुआ ओही हिंद के लाल के। दीहे स्वर्ग में जगह सब कहीं गॉड से, कहीं गॉड से सब लोग करी जा दुआ खातिर मितन राम के। विकास मटियार कला सीतामढ़ी, मटियार कला सीतामढ़ी। ओइला ओढ़ी के तीन रंग लड़ल ओइ दुश्मन संग, अइला ओढ़ी के तीन रंग लड़ल ओइ दुश्मन संग। करे राज से रोए दुआ कहे राइटर करन, राइटर करन करी राज से रवि दुआ खातिर मितन राम के, करी सब लोग दुआ खातिर मितन राम के। दीहे स्वर्ग में जगह सब कहीं गॉड से, कहीं गॉड से करी सब लोग दुआ खातिर मितन राम के। सहर्ष रिकॉर्डिंग स्टूडियो भूतही चौक सीतामढ़ी।